बाबा साहब के जन्मदिन हो 14 अप्रैल के महीना हो। बाबा साहब के जन्मदिन हो 14 अप्रैल के महीना हो। भारत के लिखे के जे दिले संविधान सब लोग चरण चूमे नेता या मंत्री भीम जी के नाम बा महान। ए सभी हो भीम जी के नाम बा महान। ए भाई हो भीम जी के नाम बा महान। देशों विदेशों में नाम बाटे सगरो बाबा अम्बेडकर जी कइले ऐसन काम। देशों विदेशों में नाम बाटे सगरो बाबा अम्बेडकर जी कइले ऐसन काम। बहुजन के खातिर दिन रात कइले मेहनत कबो न कइले उ अपने आराम। एही से पूजे पूरा दुनिया जहां सब लोग चरण चूमे नेता या मंत्री भीम जी के नाम बा महान। ए चाची हो भीम जी के नाम बा महान। ए माई हो भीम जी के नाम बा महान। डीजे पे डांस होई के कटाई गौवा नगरिया मिठाई बटाई। डीजे पे डांस होई के कटाई गौवा नगरिया मिठाई बटाई। राजू मनोज और मामा बिहारी कहे पुनीता से गीतिया गवाई। जब में गुजे लगी धरती आसमान सब लोग चरण चूमे नेता या मंत्री भीम जी के नाम बा महान। ए दीदी हो भीम जी के नाम बा महान। ए भाभी हो भीम जी के नाम बा महान।